असं हवी केच तशी पुरा देव मठान तसं ते पुरा देवांक आजी काण विशेष जाम अभिषेक कंचे पंचामृत की तशीची पवमान की शतकलेश की लघु विष्णू आता एक 3-4 वर्ष ज्याने पहा लघु विष्णू नाही महाविष्णू तस प्रतिवर्ष देव संहिता की अशी सर्वे देवाक अभिषेक की तशी नाना प्रकार अलंकार इत्यादी सर्वे जाल्या देवा प्रार्थना करतात की ओढे कष्टा वेळ आम सर्वे कष्टांक सती तांतू मनीष पुरा सती यो तो म्हूण काय ना दुड्डू आशिल्लो दुड्डू नातिल्लो दुड्डू आशिल्लो गांव दुड्डू नातिल्लो गांव सर्वे कष्टार सती देवान परमात्मान व्यासरूप नरसिंहान तशीच यादवेन स्वाम्यांनी सर्वे गुरुवर्यान तांतू आमगेल्या स्वाम्यांनी विशेष अनुग्रह कोरका तीन देवाल की सेवा केलेलं असं सर्वांनी मेळून विशेष आजे पूजा पुरस्कार सर्वे जाल्या तांतू खंयचेय रुपार चड उण जालें नासलेले देवान क्षमापण करून प्रितीन स्वीकार करून खंयची एक आमकां एक लागलेली एक महामारी आसा की ही महामारी शीघ्राति शीघ्र दूर जावं ताका जाम काजला लोकद की इत्यादी मेळून सर्वे आमकां गुण जाम विशेष जाम ताणें अनुग्रह करून ताणें चातुर्मासाक देवाल विशेष प्रार्थना की चातुर्मासा उठा आमचे फुडें म्हळ्यार ताणें सिंहासनार ताका सगळी एक प्रतिविधी देवान दाखोवन विशेष रुपार अनुग्रह कोरका आनी दुखून निवृत्ती जावन सर्वांगे संतोष जावं म्हूण कीर्ती ताणें काणगे आमकां आनी दुख्खी निवृत्ती जावन सर्वांगे बर जावं आमकां सर्वे प्रकाराचेर कश्टार आसती धन बर जावन की व्यापार वयवाट की सर्वांतूय आसती तांगेल्या व्यापारांत विशेष अभिवृद्धी दी आमकां तांतूय सर्वांक एक सूख मेळचें तशी संतोष मेळचे तशी देवान काडून घे आमकां म्हूण सर्वांक बर जमचे तशी अनुग्रह कोरका म्हूण पुनः देवाल प्रार्थना करून तशी व्यासरूप नरसिंह आली तशी लक्ष्मी व्यंकटेश आली तशीच महालसा नारायणी प्रार्थना करून आमकां बेतात